जय जोहार संगवारी हो, मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हों कि आप मन स्वस्थ हो अउ मस्त हो। संगवारी हो, कल जुआर मैं एक वीडियो बनाए रहे हवं, पार्ट 1 करके, जेमा मैं हा अगहन गुरुवार के पूजा विधि के बारे में दिखाए रहे हवं। त मैं पार्ट 1 में संगवारी हो, जो बुधवार के रात जो जो तैयारी करे जाथे, जैसे कि रंगोली बनाना, चौक पूरना, अउ भी बाकी पूजा पाठ के तैयारी करना, तो वो सब के बारे में मैं दिखाए रहे हवं। अउ वीडियो बहुत ज्यादा लंबा होत रहिस करके मैं हा ओला वहीं पे छोड़ के, मतलब पार्ट 1 बना के आज मैं हा गुरुवार के सुबह जो पूजा करथे, ओखर वीडियो मैं हा डालत हवं पार्ट 2 करके। तो संगवारी हो, जेन जेन मन पार्ट 1 ला देखे हो, ओ सबे झन मन हा पार्ट 2 ला तको देखू, तभे आप मन ला पूरा अच्छे से समझ में आही। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला ज्यादा बात नहीं करव, नहीं तो वीडियो एकदम लंबा हो जथे, तहन आपो मन बोरिया जहू, ज्यादा लंबा हो जथे वीडियो ह। त तेखर मैं हा ज्यादातर कोशिश करथों कि 5-6 मिनट से ज्यादा लंबा वीडियो ना बनाओं, अउ ज्यादा हो जथे, मतलब 10 मिनट, 12 मिनट के, त मैं पार्ट 1, पार्ट 2 करके बना देथों संगवारी हो। त आशा करत हों आप मन समझ जहू वो बात ला। अउ जेन जेन संगवारी मन पार्ट 1 देखे हो, बुधवार के रात के तैयारी, ओ मन ह गुरुवार के सुबह के पूजा के भी, पूजा विधि ला भी देख लूहू आप मन। त चलो संगवारी हो, मैं आप मन ला पूजा विधि ला देखात हूँ। चलो। त ए देखो संगवारी हो, ए पूजा में सबसे पहली सुबह 4 बजे उठना हे, नहा धो के सबसे पहली दिया जलाना हे। ओखर बाद ए देखो गौरी गौरा रखे हो, गोबर के, मोला गोबर नहीं मिलिस संगवारी हो, त सिक्का अउ सुपारी के भी गौरी गौरा रख सकत हो। त मैं हा सिक्का अउ सुपारी के गौरी गौरा रखे हो। ओखर बाद ओमा तिलक, चंदन, फूल, पान अउ प्रसाद चघाए हो संगवारी हो। ओखर बाद कलश देवता ला भी तिलक चंदन लगात हो। का हे, जितना भगवान मढ़ा रहिथो, सबके सबसे पहली गौरी गणेश के टीका चंदन लगा के प्रसाद वगैरह चढ़ाना चाहिए। ओखर बाद कलश देवता ला टीका चंदन लगाना चाहिए। ओखर बाद देखो, ये जो चावल के दिखत हे, बिखर गे हे थोड़ा सा, पर ये ह नवग्रह देवता हे। मैं ओला नवग्रह देवता मान के ओमा टीका चंदन लगाए हो, फूल पान चघाए हो। ओखर बाद सिंघाड़ा के प्रसाद चढ़ाए हो। ओखर बाद माता लक्ष्मी जी ला, सरस्वती जी ला, गणेश जी ला टीका चंदन लगाए हो अउ माता जी ला कमल के फूल चघाए हो संगवारी हो। आपो मन ह 20 रुपया, 30 रुपया के ही मिलथे। पूजा में ज्यादा खर्चा घलो नहीं होवय, आराम से 20-30 रुपया में सब चीज हो जथे। वो देखो, ये का बोलथे, कमल के फूल मिल जथे अउ प्रसाद मिक्स करके दे देथे। गेंदा के फूल रहिथे, आमा के, वो देखो, आम पत्ता दे देथे, सिंघाड़ा उंघाड़ा सब दे देथे संगवारी हो मिक्स करके। त जे मन के मतलब अच्छा हे, कम पैसा में भी हो जथे। वो देखो, सब कांदा वांदा, जाम सब मिक्स करके दे रहिस हे, 20 या 30 रुपया के मैं बनवाए रहे हूँ। त इस तरह से बारी बारी से सब भगवान ला टीका चंदन लगा के ओमा फूल पान अउ प्रसाद चघा के, अउ जो भी ये देखो चावल पिसान के जो भी ये देखो चौक पूरे रहिथो, तेमा भी टीका लगाना हे। अउ बारी बारी से भगवान के जो पैर बनाए हन, छप्फा बनाए हन, तेमा भी टीका लगा के, फूल चघा के प्रसाद चघाना हे संगवारी हो। मतलब पूरा जो भी पैर के छप्पा बनाए रहिथन ना, ओखर भी पूजा करना रहिथे। त पूरा मतलब बाहर से सबसे पहली का करहू संगवारी हो, नहा के निकलहू अउ सबसे पहली बाहर दुआरी में दिया जलाहू। ओखर बाद जो चौक पूरे रहू ना बाहर से, तो टीका चंदन फूल पान चघात चघात बाहर से अंदर की ओर आहू संगवारी हो। ऐसे मान्यता हे कि माता लक्ष्मी ह बाहर से अंदर की ओर आए हे। त जो भी चौक पूरे हन ते मन में जो भी चौक पूरे हन ते मन में भी पूरा फूल पान टीका चंदन लगाते हुए बाहर से अंदर की ओर पूजा करते हुए आना हे संगवारी हो। ये देखो, मोर पूजा तो हो गे रिहिस हे, मैं आप मन ल बताएच बर ये करे हवं। ओ देखो, फूल पान चघाए रहे हंव मैं भी ह, दिया बाती अगरबत्ती सब जलाए रहे हंव। अउ सबसे पहली मेन बाहर के हरे संगवारी हो, मैं बार बार बोलत हूँ कि बाहर से अंदर की ओर पूजा करते हुए आना है। जो भी चौक पूरे होहू ते मेर, रंगोली बनाए होहू ते मेर, त ये सबसे मेन होथे ये पूजा में। फिर ओखर बाद फूल पान चढ़ा के, प्रसाद वरसाद चढ़ा के आरती के तैयारी कर लूहू संगवारी हो। ये देखो, मैं आरती भी करत हवं। सूर्य चंद्रमा ध्यावत नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता, दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, रिद्धि सिद्धि पाता। ओम जय लक्ष्मी माता। तुम पाताल निवासिनी, तुम ही शुभ दाता, मैया तुम ही शुभ दाता। कर्म प्रभाव प्रकाशिनी, कर्म प्रभाव प्रकाशिनी, भवनिधि से त्राता। ओम जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती, सब सद्गुण आता, मैया सब सद्गुण आता। सब संभव हो जाता, सब संभव हो जाता, मन नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता। तुम बिन यज्ञ न होवे, वस्त्र न कोई पाता, मैया वस्त्र न कोई पाता। खान पान का वैभव, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी माता। शुभ गुण मन। ओकर बाद तुलसी चौरा में जाके तुलसी माता के, अउ अगर जेन जेन संगवारी के घर में केला पेड़ होही, त केला पेड़ के पूजा करना हे। सेम वैसने ही टीका चंदन लगा के, फूल पान चघा के, प्रसाद चघा के, दिया अगरबत्ती लगाना हे संगवारी हो। ये भी एक इम्पोर्टेंट पार्ट हरे। तुलसी माता अउ केला पेड़ के भी पूजा करे जाथे एमा संगवारी हो, त ओसने आपो मन करही। चलो, मोर पूजा तो नीचे के हो गे हे एकदम लगभग लगभग, तो चलो ऊपर जाथन, ऊपर में दिया कर। अंत में कुछ भी मीठा प्रसाद चढ़ा के माता ला भोग लगाना हे संगवारी हो। मैं आज कांदा के खीर बनाए रहे हूँ। सबसे पहला बार मैं खीर बनाए रहे हूँ, दूसरा बार मैं मीठा चीला बनाए रहे हूँ और तीसरा बार मैं कांदा के खीर बनात हूँ। तो आपो मन भी ओसने ही कुछ भी मीठा प्रसाद, अउ ये बात के ध्यान रखू संगवारी हो कि प्रसाद सफेद कलर के होना चाहिए। माता ला प्रसाद में सफेद कलर के प्रसाद बहुत पसंद हे। तो आपो मन ह सफेद कलर के प्रसाद बनाहू, जैसे कि खीर होगे, दूध से बने हुए सामान होगे, मीठा सामान होगे। तो इस तरह से बना के माता ला भोग लगाहू। मोर खीर बन के तैयार हो गे हे अउ मैं माता ला एदे भोग लगा डरे हूँ संगवारी हो। अउ माता लक्ष्मी आप सबके मनोकामना पूरा करे, धन धान्य से भरे रहे। तो वीडियो ला इही मेर अंत करथन संगवारी हो। तो संगवारी हो, देखेव आप मन पूजा के विधि ला, मतलब बुधवार रात के पूजा के विधि अउ गुरुवार सुबह के पूजा के विधि। तो आशा करथव संगवारी हो, आप मन ला पूजा के तैयारी हा अउ पूजा के विधि हा बहुत अच्छे से समझ में आइस होही। त जेन जेन संगवारी मन भी ए पूजा ला नइ करे होहू, ते मन अगले साल से जरूर करहू संगवारी हो। ये पूजा बहुत फलदायी हे। माता हा घर में बरकत देथे, सुख शांति अउ समृद्धि ला बनाए रखथे, अइसे मोला लगथे। अउ मतलब मैं तो बहुत एक्सपीरियंस करे हूँ, तभे आपो मन ला बोलत हूँ। तो संगवारी हो, अगर मोर वीडियो आप मन ला कल के वीडियो, आज के वीडियो मिला के आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू, ताकि मैं आप मन बर अउ अच्छा अच्छा से वीडियो लेके आ सकूं संगवारी हो। काहे ना आप मन लाइक सब्सक्राइब करथो तभे मोला समझ में आथे कि वीडियो ला देखत हो अउ अच्छा लगत हे करके, तभी मैं ह थोड़ा अउ अच्छे से अच्छा वीडियो बना पात हूँ। अउ लाइक शेयर नहीं करहू तो मोला समझ में कैसे आही कि आप मन देखत हो कि नहीं देखत हो कहिके। इसीलिए जेन जेन संगवारी मन भी देखथो ओला लाइक अउ सब्सक्राइब जरूर कर दे करो, अउ अच्छा लगथे त अपन संगी संगवारी मन ला शेयर घलो कर दे करो संगवारी हो। तो जय जोहार, अउ उम्मीद करत हो आप मन ला अच्छा लगिस होही। तो अभी के लिए वीडियो ल इही मेर अंत करथन, काली जुआर फिर मिलबो नया वीडियो के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे।